17,717 केस थी विया आहिनि कोरोना जा। अलाए कॾहिं मरंदो रंडड़ो वायरस। भाउ तो ॿुधाए कॾहिं मरंदो वायरस। हले तव्हां पंहिंजो कमु कर न तूं। अरे मारे जो तो रंडड़ा तुंहिंजी न्यूज़ ॿुधी ॿुधी करे झाड़ा थी विया आहिनि। टिट तो ॾियां त बि झाड़ा था वही वञनि। तोखे छा ख़बर मुंहिंजी हालत कीअं थी वई आहे तुंहिंजे करे। कोरोना ई मां जो टांगो कुझु मिले ई नथो। बाणिया छोला कुलचा समोसा ऐं पकोड़ा खाइणा अथव तव्हांखे। जल्दी ॿुधायो छा खाईंदव। लीमो बसर खाई वठंदमि मां। हिन वारनि कोरोना वायरस फैलायो अथनि। छा चवणु चाहींदे तूं? चाइना ई मायो तपेलो। हिकु ॾींहुं ख़ाली हिकु ॾींहुं कोरोना वायरस मुंहिंजे साम्हूं अचे, ॾेखारियांसि थो मां केरु आहियां। मजाक लॻी अथई या तोखे ॿुढा? कोरोना वायरस तुंहिंजे साम्हूं ईंदई न त फाटी करे 3 दरवाजा थी वेंदई, सम्झी? उहा त पहिरियों खां थियल आहे। 21 ॾींहं लॉकडाउन आहे तॾहिं बि मां तोसां मिलण आई आहियां ऐं तूं गुस्सो थो करीं। चरी माई तूं हैंड ग्लव्स ऐं मास्क पाए बिगर आई आहीं। तोखे अंदाज़ो कोन अथई वायरस केतिरो भयानक आहे। इहा कोरोना वायरस जी बीमारी चाइना मां ई निकिती आहे, इहो साबित थी वियो आहे। छा कयो अथव तव्हां कुते जा पुट? ॾिसो असां चामाचीड़िया, जिंदा नंग बलाऊं, काकूस मां निकितल कॉकरोच, कन सोपारी, कटियल ॾेडर, इहो सभु खाईंदा आहियूं। त रिएक्शन त थियणो ई हुयो न, सम्झे नथी भेण? अरे यार हेॾनि ॾींहंनि खां माण्हू अलाए केॾे गुम थी विया आहिनि। अॼु ताईं हीअ दीवाल न चढ़ियो आहियां, ॾिसां केॾे विया। अई अल्लाह हेॾे बि कोन्हनि के चंड्रा अलाए केॾे गुम थी विया आहिनि। भले जीअण हराम करे छॾियो हुयनि पर खाइण जो त ॾींदा हुया। ॾिस ॿुढा, तोखे कोरोना वायरस थियो अथई पर तोखे तॾहिं बि मां हीअ दवा ॾियां थो। हिन सां छा आहे, तोखे वीचार घटि ईंदई ऐं निंड सुठी ईंदई। चैन सां मरी सघंदे, सम्झे? अरे यार मूंखे बचाए वठ न यार। तव्हां सब्सक्राइब ऐं लाइक नथा कयो पिया। कोरोना वायरस जो शाप लॻंदव तव्हांखे। हलो जल्दी कयो।